छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कांकेर के जांगड़ा गांव म नक्सली मन दिहिन एक युवक के निर्मम हत्या ला अंजाम। नक्सली मन गांव म जन अदालत लगा के डंडा ले पीट-पीट के कर दिस हत्या। दंतेवाड़ा उपचुनाव के प्रदेश म चढ़े लगिस रंग। भाजपा कांग्रेस के संग अब जोगी कांग्रेस घलो अपन प्रत्याशी उतारे के लिहिस फैसला। पार्टी सुप्रीमो अजीत जोगी कहिस, जल्दी करे जाही प्रत्याशी के ऐलान। संग म जोगी के कहना हे कि बिना गठबंधन के चुनाव म उतरे बर हे तियार। किसान मन के धान ला 2500 रुपया क्विंटल बिसाए बर सरकार आरबीआई ले मांगिस 1000 करोड़ के कर्जा। अवइया नगरीय निकाय चुनाव ला देखत हुए कांग्रेस करत हे अपन तियारी। मिले कर्जा ला 7 बछर म वापिस करही सरकार। अजीत जोगी के जाति मामला म छानबीन समिति के आइस बड़का फैसला। समिति कती ले जोगी के जाति ला आदिवासी नइ होए के पुष्टि करत हुए करे गइस निरस्त। छानबीन समिति कती ले आए फैसला के बाद जोगी के बाढ़िस मुसीबत। छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ला मिलिस बड़का जिम्मेदारी। सिंहदेव ला झारखंड कांग्रेस स्क्रीनिंग कमेटी के बनाए गइस अध्यक्ष। झारखंड म आगामी विधानसभा चुनाव ला देखत हुए दिहे गए हे जिम्मेदारी। बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र म डायरिया बरपात हे अपन कहर। इंदिरा आवास म रहइया लोगन होवत हे बीमार। नक्सलगढ़ म सुरक्षा बल मन के मदद साबित होथे वरदान। जवान मन द्वारा प्रभावित लोगन ला देहे जाथे दवाई अउ दैनिक उपयोग के सामान। जवान मन कति ले ग्रामीण क्षेत्र म स्वास्थ्य शिविर लगा के स्वास्थ्य जांच के संग मनोरंजन के सामान के घलो करे गइस वितरण। कोरबा म पुलिस अउ ड्रग विभाग के संयुक्त टीम शहर के हुक्का बार अउ मेडिकल स्टोर म करिस छापामार कार्यवाही। भारी मात्रा म नशीला पदार्थ करे गइस जब्त। हरेली के बाद अब तीजा पोरा के परब ला घलो जोरदार मनाही सरकार। भव्य रूप ले छत्तीसगढ़िया पारंपरिक तिहार ला मनाए बर विभाग शुरू करिस तियारी। दुर्ग के एक परिवार म खुशी के नइ रहिस ठिकाना। 32 बछर पहिली महिला ह सब्जी बेचे निकले रहिस अउ होगे रहिस लापता। पुलिस के मदद ले वापिस लाए गइस घर। बागबहरा क्षेत्र के नक्सल प्रभावित खैरटकला स्कूल के विद्यार्थी अउ पालक मन शिक्षक के कमी ल लेके करिस धरना प्रदर्शन। तीन स्कूल म हवय केवल एक-एक ही शिक्षक, पाछू कई बछर ले हे यही हाल, जेकर ले आक्रोशित ग्रामीण मन करिन प्रदर्शन। चोर मन के हौसला तो देखा, भाटापारा के व्यवहार न्यायालय म चोर मन धावा बोल के रिकॉर्ड रूम म जब्ती के माढ़े 24 मोबाइल, तीन LED TV, duplicate Lakme cream, box अउ शराब के बोतल सहित लाखों के सामान ला कर दिन पार। पुलिस के तत्परता ले पांच आरोपी आइन गिरफ्त म। न्याय के मंदिर म चोरी के घटना ले उठत हे सवाल। बेमेतरा के अमोरा एनिकेट म मछरी पकड़े गए दू युवक मन के मिलिस लाश। पाछू दिन मछरी पकड़े के बेरा पानी के बहाव म बोहा गे रहिन दोनों युवक। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।